जय जय झूलेलाल। मुंहिंजो नालो हेमंती पंजाबी आहे। छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में चटी प्यारी टिक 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 हथ संदसि में चटी प्यारी सिटे टोपी कारी कारी सिटे टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पिटिया ते आयो तकिड़ो छोकर बिजली वांगुरु डोड़ियो कि जो ते वाघू तेज़ निमोड़ियो हेती में आयो नींग शेर ॾिठाई साम्हूं कीअं शी आयो मथां टिपी पियो पर चोकर चालाकी कई हिकदम लेटी पियो धरतीअ ते मथां कयई ओट धरतीअ जी हिकदम लेटी पियो धरतीअ ते मथां कयई ओट धरतीअ जी शी चटी जे मथां टिपी पियो वञी वाघ जे वात में सुम्ही पियो शी वाघ जे वात में शी फटी वियो वाघू ज़ख़्मी बजे नको पर चोकर जल्दी चढ़े चटीअ टोपी आयो अरे मुंहिंजी टोपी चढ़े चटीअ टोपी आयो ई नज़र हुन वक़्तु विञायो करते दौड़ियो तकिड़ो छोकर नंढो जय झूलेलाल।